तो जय मसीह की सब कोई के। ऐसे हमें फिर से हमें परमेश्वर का वचन में से हमें कुछ बातें के सीखब और के लुका रचित सुसमाचार अध्याय 6 और ओकर 28 कर अनुसार से कुछ बात के मान के हमें सीखब। और लुका का 6 कर 28 में इस प्रकार से लिखा है और मैं केवल पहले ही लाइन की मैं पढ़े चाहना और वहाँ इस प्रकार से लिखा है, जो तुम्हें श्राप दे उनको आशीष दो। आमीन। ऐसे हमें कुछ परमेश्वर का वचन में से हम यह देखो और लुका अपन किताब में जे ई बात के जे लिखेला, ई बात की लिखेला और कहला, जो तुम्हें श्राप दे उनको आशीष दो। तो यहाँ से कुछ एक तो बात मैं बताई चाहना, वो के श्राप कर बारे में। ऐसे में बहुत बार श्राप कर बारे में सुनी हमें, बात दुआ कर बारे में हमें सुनी और आज यीशु मसीह हमीन के एक दूसरे के श्राप देवे से रोकेला। जितना भी बाइबल के जे माने ना, जितना भी हम यीशु मसीह के रूप में विश्वास करीला और यीशु मसीह से कल हमर लगिन एक बात के रखे और के श्राप कर बारे में ऐसे मैं बताए जना, यही श्राप कर बारे में। और श्राप में ऐसे चीज, ऐसे शक्ति जे छुपल है या बात दुआ में ऐसे एक तो जे शक्ति जे छुपाल है, वो का करला, जब हमें की हमें श्राप के देवीला तो एक व्यक्ति के जीवन में वो क्रिया करे शुरू कर देवेला, ओकर परिवार में क्रिया करे शुरू कर देवेला। से कल बाइबल जे यीशु मसीह अपन चेला मन के सिखाला, यीशु मसीह अपन जे विश्वास जान मन के सिखाला कि हमिन के केखो भी श्राप देवे न के। कल की जिस प्रकार से मैं कहा लो, श्राप में ऐसी शक्ति है, यदि हमें गुस्सा में जब हम को हमें श्राप दे दिला तो एक व्यक्ति के जीवन में वो जरूर से पूरा होबे करेला ही करेला। से कल बाइबल इस सब बात के हमिन के एक दूसरे से श्राप देवे से रोकेला। कल की ऐसे हमें प्रभु कर जान मन है कि प्रभु कर विश्वास होए के नाते ओकर बेटा और बेटी मन है कि से कल प्रभु हमिन के इस सब बात के सिखाएला कि हमिन के केखो भी श्राप देवे न के, चाहे गुस्सा में आए के केखो भी हमिन के बद दुआ देवे नखे। और इसी प्रकार से जे पालुस प्रेरित भी रोमी कर पत्र में 12 कर 14 में कहेला कि अपने सताने वालों को आशीष दो, आशीष दो, श्राप ना दो। का लेकिन पलुस भी ये बात के लिखेला और उ कहेला कि अपन सताइक वाला मन के हमिन के आशीष देवे का है, आशीष दो, श्राप ना दो। पलुस भी ये बात के बहुत ही गंभीरता से लिखेला, बहुत ही गंभीरता से लिखेला और कहेला कि अपन सताइक वाला के आशीष देवे के, आशीष से देवे के, लेकिन श्राप के नहीं देवे का है। पलुस ई बात के जानत रहे, पलुस ई बात के समय ठीक रहे कि जब हम के को बात दुआ के हमें देविला, जब हम के को हमें श्राप के देविला तो एक व्यक्ति के जीवन में वो जरूर से काम करबे करेला। से लेकिन बाइबल हमिन के एक दूसरे के श्राप देवे से रोकेला। और उसी प्रकार से हमें देखो हमने से एक प्रभु कर एक प्रेरित जेकर नाम जे रहे याकूब, और याकूब लिखेला कर याकूब कर पत्र में 3 कर 10 और 11 वचन कर अनुसार से जामी पढ़ीला होने से यहाँ इस प्रकार से लिखा है, एक ही मुँह से धन्यवाद और श्राप दोनों निकलते हैं। हे मेरे भाइयों, ऐसा नहीं होना चाहिए। ये बात जो है वो याकूब की भी मालूम रहे और वो भी अलग प्रकार से ये बात के हमिन के सिखाएला और हमर बीच में वो इस प्रकार से यहाँ लिख के आवेला और कहला, एक ही मुँह से धन्यवाद और श्राप दोनों निकलते हैं। हमें यही मुँह कर द्वारा हमें परमेश्वर के हमें धन्यवाद दिला, यही मुँह कर द्वारा हमें परमेश्वर कर हमें महिमा करीला और यही मुँह कर द्वारा हमें परमेश्वर का स्तुति करीला। और बाइबल कहेला कि यही मुँह से हमें एक दूसरे के हमें श्राप दिवेला, यही मुँह से एक दूसरे कर लेकिन हमें एक बात दुआ के हमें बोलीला, हमें एक दूसरे के हमें श्राप दिवेला, श्राप दिवेला। लेकिन बाइबल इस प्रकार से हमें इनकी लिखेला और कहला, हे मेरे भाइयों, ऐसा नहीं होना चाहिए, हमर से इसे नहीं होए चाहे। कल के ऐसे में प्रभु कर जान मान की, ऐसे में प्रभु का चुनल व्यक्ति मन है कि ऐसे यीशु मसीह हमिन के अलग के रहे संसार से और सिकल हमिन के सिखाएला कि हमिन के एक दूसरे के श्राप देवे के ना के। कल के हमें जितना भी बाइबल में देखो मन से जे मन के श्राप देवल गलक वो मन कर जीवन बर्बाद हो गया। सिकल गिन ऐज हमी परमेश्वर का बेटा और बेटी होए करना थे, ऐसे में प्रभु कर जान होए करना थे, जिस प्रकार से यीशु मसीह अपन चेला मन के सिखालक, यीशु मसीह अपन लोक मन के सिखालक, ऐज भी ई बात जो है वो हमर लगिन भी। लागू होएला। ई जे ई बात के जे हमें सिखौती, ई भी हमर लगिन बहुत ही महत्वपूर्ण बात है के से लगिन। ऐस मैं यहाँ यहाँ मैं कुछ बात के मैं जिक्र कर लो, वो है के श्राप कर बारे में। और बाइबल हमिन के एक दूसरे के श्राप देवे से रोकेला। बाइबल ऐसे हमिन के एक दूसरे के मन के बात दुआ देवे का लगिन हमिन के का करला, रोकेला। कल की प्रभु कर जान मने मने जानत रहन, जहाँ हमें के हमें श्राप के देवीला होने से एक व्यक्ति कर जीवन भी बर्बाद हो सकेला, एक व्यक्ति कर परिवार भी बर्बाद हो सकेला। से कल के जब हमें के हमें श्राप की दो थी होने से हमें परमेश्वर कर बात के, ओकर आज्ञा के हमें उल्लंघन करत थी। हो सके हमें ओकर हाथ कर द्वारा के बर्बाद नहीं करत थी, हो सके हमें ओकर से लड़े झगड़ा कर द्वारा बर्बाद नहीं करत थी, लेकिन जब हमें उमन के हमें श्राप के देवत होने से हमें उमन के का करते, श्राप कर द्वारा, बात दुआ कर द्वारा हमें का करते, हमें बर्बाद की करत थी। ये भी एक तो कहा के पाप है के। और सिकल के प्रभु यीशु मसीह अपन वचन कर द्वारा हमिन के सिखाएला कि हमिन के कभी भी श्राप नहीं देवे के है। काल के यहाँ यीशु मसीह ई बात के जे यहाँ लिखे, लुका कर किताब अध्याय 6 और 28 कर अनुसार से हमें दिखली, "जो तुम्हें श्राप दे, उनको आशीष दो।" वो मन नहीं जानो तुम श्राप की को देख सकें, लेकिन ऐसे में प्रभु कर जन होए करना थे, ऐसे प्रभु कर बेटा बेटी होए करना थे, ऐसे हमें की मालूम है कि हम के केको भी श्राप देवे के ना के। काल के हम के श्राप कर शक्तियाँ ऐसे हमें के मालूम हो गया कि श्राप में इसे शक्ति छुपाला है। जब की को हमें श्राप देवत होने से एक व्यक्ति कर जीवन भी बर्बाद होएला। और प्रभु का लोग मने जानत रहें कि हमिन के केको भी केको श्राप देवे के ना के। से कल प्रभु अपन लोग मन के अपन वचन कर द्वारा हमिन के सिखाएला। से कल के जितना भी वचन आज जे हमें श्राप कर बारे में हमें सुन ली, यदि हमें नहीं जानत रही गली, हमें केको श्राप दिली, कोनो बात नहीं कि प्रभु से माफी मिल लो। लेकिन कन जैन के हमिन केको केको भी हमिन के श्राप देवे के ना के। कल के प्रभु कर हमें लोग मना की, ऐसे में प्रभु कर बेटा बेटी माने की सिकार लगिन ऐस ई वचन कर द्वारा प्रभु हमर से बातें करला और हम इनके सिखाएला कि हम इनके श्राप देवे के न के, हम इनके बात दुआ देवे के न के। कल के प्रभु ऐस हम इनके सिखाला। तो ठीक है, ये छोटे वचन के मैं यह जगह तक रखना और परमेश्वर ये छोटे वचन कर द्वारा हम इनके सब कोई के आशीष करी। आमीन।